किंतु परशुराम होचंती मो मनर मनीष अनेक दिन है से मते विवाह करेंगे बोली प्रतिश्रुति देइछंती हेले आज से बोधे मते देखा करबा आसुछंती आ जानिछ ना ए मां का मंगल मंदिर रे से मते हाथ रे शंखा मथार सिंदूर दे से कोड़े मते विवाह करिबे सतरे सतरे मो मन काहे कि नाची उठुछि आज मते मने पड़े सपन कथा मते आसी कहिथिले मंगल माता काले हबा मोर किए बनिता हो से तमर मन देवता से तमर मन देवता आज मते माने पड़े सपन कथा मते आसी कहिथिले मंगल माता आज मते माने पड़े सपन कथा मते आसी कहिथिले मंगल माता हवा मोर किए बनिता से तमर मन देवता से तमर मन देवता से तमर मन देवता मो मन रे थिला जेउ गोटे अभाव पतिर परे ताकू पाइबी लाभ मो मन रे थिला जेउ गोटे अभाव पतिर परे ताकू पाइबी लाभ हाथे पड़ी अछि जना से तमर प्राण धन हाथे पड़ी अछि जना से तमर प्राण धन दुखे दुखे रही कथा से तमर मन देवता से तमर मन देवता कथा भावी ना कहीं के जाने मो देहरे सिंहरण खेली जाए हेले से प्रेम कर एते दिन मते अपेक्षा करने को कही मो कष्ट कौन से बुझी पारछंती जमार न कहले कौन ना आज मो सहित देखा हम हाँ आसतु हेले मो भी देखी से मो सहित देखा करी कौन कहते से मैंने भावुवे मो बोधे क्षमा करदेवी जमार न आज मु भी देखी नेबी तांकरा दिन को मोर भी दिन
my darling. अरे कौन है तुम कौन असुविधा है कौन असुविधा है तमे कौन जानी पारुन ना जानी जानी अजणा होछ अरे तमे पूरा कहिथिलो मो हातरे शंखा मथारे सिंदूर दे तम राज्यर पाटनारे करिबो हसुछ कर पे ये सही कथा तुम एबे भी कहछो अरे सही दिन मो माँ आमको गला को साक्षी रखे तुमको कही ना तुम मथारे सिंदूर दबी हाथ में शंखा दे कारुण्यगढ़ राज्य को नहीं जीवी अरे तुम्हें कौन कथारे विश्वास कलनी रूबी तामाने तमे कोन कहबा को चाहछो मो एनी कहबा को चाहूची सेही दिन भी जेतिकी भलो पाउथिली आज भी मो तुमको सेतिकी भलो पाउची सुनो एपट सेपट कथा कहि मते भुले देबा पई चेष्टा करना मो काहे कि ना मो भलो भाबर जानिछि ए दुनियार युवक माने प्रेम करी कथा दियते सत हेले बाहा हेबा कथा कहिले मुह लुचे के पळंती तमे कोन भाबिछो मो तुमको कोन चिन्हे ने सत को एरवी ना नहले तुम्हें एने भी विश्वास करो मु तुमको से दिन भल पाई आज भी भल पाउछिलो कथा कौन थिला जान भी भाउज मोर चाहूले छोट घर झील छोट जाति झील को विवाह करे ए परशुराम केमिति राज्य को नहीं आसीबो कौन हिची शीघ्र कहनु सेई कथार समाधान करी परा भाउज आज राज्य रु विताड़ित हो जाई छोटी माने माने कोना बुझुछ कौन भाउज राज्य रु चली जाई छोटी हां आउ तुमे एने कारुण्यगढ़ राज्याधि राजेश्वर माने तमे कहछो हम दी जन का रास्ता सफा ओ माय स्वीटहार्ट हेरवी हां अरे सेई दिन कथा आज कथा भी मन पड़े को कथा कहिलो एमिति मधु भरा जन्म रात को आमे आज हसी हसी गाई बीते देवा आलो मोर मंडना तू हिलो नील नयना आलो मोर मंडना तू हिलो नील नयना तो बिना रूपसी जमा बुझना मोर सदै गरी कर दुखी डूबिलो तो बिना मोर सदै गरी कर दुखी डूबिलो तो बिना बचिका देखी मधुबेला चुंबन गोटे भी चुमना मधुबेला चुंबन गोटे भी चुमना मन बच्चा पुटा करो बिना आलो मोर समजना तुहिलो नील नयना तुहिना रूपसी बंसी पारना बंसी पारना
ଅଧୀର କଲାଣି ମତେ ଯୁବା ବୟସ ଦିଅରା ମାସ ଧୀରେ ପ୍ରେମ ପରଶ ଅଧୀର କଲାଣି ମତେ ଯୁବା ବୟସ ଦିଅରା ମାସ ଧୀରେ ପ୍ରେମ ପରଶ মনর মানসী ছিল সোনা বরণ মনর মানসী ছিল সোনা বরণ রাত্রিরে কই গীতে করি রচনা হ্যালো মোর সমনা তুমি লোলিল নয়না কবিনা রূপ বন্তি পারেনা কবিনা রূপ বন্তি পারেনা সেই দিনটার স্বপ্ন দেখিଥିଲି রুবিল ତୁମକୁ ନେଇ ମୁଁ ସୁନାର ସଂସାର ଗଠନ କରିବି ଆରେ ତୁମକୁ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇ ହାତରେ ଶଙ୍ଖା ଦେଇ ମୋ ଘରକୁ ନେଇଯିବି ଲୋ ରୁବି ତମେ ସତ କହୁଛ ହଁ ଲୋ ଓ ମାଇ ଡାର୍ଲିଂ তুমি তুমো হামো সুখ দিদি সবড়ি দিনমতি তুমি তুমো হামো বাড়ি দিদি দুনিয়ার খুশি দিদি আমার মিলো যুগ যুগর সাথী রঙ সাথী তুর আমার মিলো যুগ যুগর সাথী রঙ সাথী তুর হাল হাল এই রুবি হাল হাল মঞ্চস্থ আরে শুনো କୁହ ତୁମକୁ ପାଇନା ଆଜି ମୁଁ ଭାରି ଖୁସି ଲୋ ଭାରି ଖୁସି ସତରେ ହଁ କାହିଁକି ନା ଜାଣିଛ କହିଲ ଭାଉଜ ଚାଲିଗଲା ପରେ ନା ହଁ ତମେ ହିଁ କାରୁଣ୍ୟଗଳର ଶେଷ ଉତ୍ତରାଧିକାରୀ ଦେଇପାରିବ ଆରେ ତୁମରି ମୋର ସମ୍ପର୍କରେ ଯେଉଁ ଉତ୍ପନ୍ନ ହବ ସେହି ପ୍ରକୃତରେ କାରୁଣ୍ୟଗଳର ରାଜା ରାଜେ କଣ କହିଲ ଏରେ କଣ କହିଲ ତମେ କହୁଛ ମୋ ପିଲା ଛୁଆ ଜନ୍ମ କରିବି ବୋକା ଶୁଣ ମୁଁ ତମକୁ ମ୍ୟାରେଜ କରିବି ସତ ହେଲେ ତମ ଅରସରୁ ମୁଁ କେବେ ପିଲା ଛୁଆ ଜନ୍ମ କରିବିନି ଏଇଟା ଯେମିତି ତମର ମନେ ରହିବା ଦରକାର କାହିଁକି ଲରବି ଆରେ ସମସ୍ତ ସ୍ତ୍ରୀ ଚାହାନ୍ତି ନିଜର ପରିବାର ଆଗକୁ ବଢିବା ପାଇଁ ତୁମେ ଏମିତି କେଉଁ ରୂପ ନେଇଯାଇଛ ଯେ ତୁମେ ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ନ କରି
ଏମିତି ସ୍ତ୍ରୀ ହେଇ ରହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ? ତାମାନେ ତମେ କଣ ବୁଝିପାରୁନ? ମୁଁ ହେଉଛି ଏଇ ମର୍ତ୍ତ୍ୟାନ ଦୁନିଆର ଝିଅ। ତା ଛଡ଼ା ରୂପ ଅଛି, ଯୌବନ ଅଛି। ଆଜିକାଲି ଝିଅମାନେ ପ୍ରେମ କରୁଛନ୍ତି ସତ, ବିବାହ କରୁଛନ୍ତି ଆଉ ପିଲା ଛୁଆ ବି ଜନ୍ମ କରୁଛନ୍ତି। ଆଉ ଯୋଉଥିପାଇଁ କି ନିଜର ସୁନ୍ଦରତା ନଷ୍ଟ କରୁଛନ୍ତି। ଆଉ ସେଇ କାରଣରୁ ନିଜ ସ୍ୱାମୀମାନେ ନିଜ ସ୍ତ୍ରୀର ସୁନ୍ଦରତା ଚାଲିଗଲା ପରେ ଅନ୍ୟ ଝିଅ ଅନ୍ୟ ବୋହୁର ପଛରେ ଗୋଡ଼ଉଛନ୍ତି। ମୁଁ କଣ ପକ୍ଷୀ? ମୁଁ କଣ ପକ୍ଷୀ ଯେ ମୋ ସୁନ୍ଦରତା ନଷ୍ଟ କରିବି? ନା, ନା ଭାଇ। ଥରଟିଏ ଚିନ୍ତା କରି ଦେଖ। ଆରେ ଭାଉଜ ଚାଲିଗଲା ପରେ ଏ ରାଜ୍ୟରେ ଆଉ କେହି ନାହାନ୍ତି। ତୁମରି ମୋରି ସମ୍ପର୍କରେ ଯେଉଁ ଉତ୍ପନ୍ନ ହବ ସେହି ଏ କାରୁଣ୍ଡଗଡ଼ର ଉତ୍ତରାଧିକାରୀ ହବ। ତାହେଲେ ଆଜିଠାରୁ ତୋ ରାସ୍ତା ଅଲଗା ଆଉ ମୋ ରାସ୍ତା ଅଲଗା। ମୋ ସୁନ୍ଦରତା ନଷ୍ଟ କରିବିନି, ମୋ ସ୍ୱାମୀକୁ ବଦଳେଇ ଦେଇପାରେ। ଏ କଥା ମୁଁ ଥରେ ନୁହଁ ବାରମ୍ବାର କହୁଛି। ଯଦି ମୋ ସହିତ ରହିବା ଅଛି ତାହେଲେ ତମେ କିଛି ଡିସାଇଡ୍ ଦେଇପାର। ମୁଁ ପିଲା ଛୁଆ ଜନ୍ମ କରିବିନି ଆଉ ମୋ ସୁନ୍ଦରତା କେବେ ନଷ୍ଟ କରିବିନି। ଯୋଉଥିପାଇଁ କି ତମେ ମତେ ଛାଡ଼ି ଅନ୍ୟ ଝିଅମାନ ପଛରେ ଚାଲିଯିବ। ତୁମେ କହୁଛ ତୁମରି ଓରସର ସନ୍ତାନ ଦରକାର ନାହିଁ, ମୋର ଯୌବନ ନଷ୍ଟ କରିବି ନାହିଁ, ମୁଁ କେବେ ଛୁଆ ପିଲାର ମା ହେବି ନାହିଁ। ଏଇ କଥା ଜାଣିଛ ନା? ନା ନା, ମାନେ ଜମାରୁ ପିଲା ଛୁଆ ଜନ୍ମ କରିବିନି। ଏଇ ଦେବି ମୁଁ ତୁମର ସୁଖ ସମୃଦ୍ଧି ଚାହେଁଲ। ଆରେ ମୋ ପରା ଅନ୍ତରେ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ବସିଛି। ସତରେ ରୁବି, ଏମିତି ଯନ୍ତ୍ରଣା କିଏ ବୁଝିପାରିବନି? ତୁମରି ମୋ ଛଡ଼ା। ଆରେ ମୁଁ ସେଇ ଦିନଠାରୁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ବସିଛି ରୁବି, ସେଇ ଦିନଠାରୁ। କିନ୍ତୁ କଥାଟେ କହିବି, ତୁମେ ତୁମର ଯୌବନ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଏମିତି ବଞ୍ଚାଇ ରହିବ, କିନ୍ତୁ ମୋ ପୋଷ୍ୟ ସନ୍ତାନ ଗ୍ରହଣ କରିବି ତମେ ହଁ କହୁଛ ନା ନାହିଁ? ସେଥିରେ ମୋର କୌଣସି ଆପତ୍ତି ନାହିଁ। ତା ଛଡ଼ା ତମେ ଯଦି ପୋଷ ପୁତ୍ର ପାଳନ କରିବ ତାହେଲେ ମୁଁ ଏଇ ହାତରେ ପାଳି ପୋଷି ମଣିଷ କରିବି। ତୁମେ ସତ କହୁଛ? ମୁଁ ପୋଷ୍ୟ ସନ୍ତାନ ଗ୍ରହଣ କଲା ପରେ ସେ ଛୁଆକୁ ତୁମେ ଲାଲନ ପାଳନ କରି ବଡ଼ ମଣିଷ କରିବ। ଠିକ ଅଛି। ଏରୁବି ତୁମରି ଆଉ ମୋରି ସେ ସମ୍ପର୍କ ଏମିତି ନିବିଡ଼ ରହିବ ଯେ କେହି ବି ବୁଝିପାରିବେନି। କିନ୍ତୁ ମୁଁ ପୋଷ୍ୟ ସନ୍ତାନ ଗ୍ରହଣ କରିବି, ଗ୍ରହଣ କରିବେ।